हाँ। ए छैला ते असल गंवार। ए! ओए का? नोने नोने बोलियो। ओकर तो साजे नोने बोले तुम्हारी। नोने बोले न तो हम मुँह में दे दें। हम के तुम्हारे मुँह पे धर दें सो एक आध दिन उठा के हम। हम घूंसा दे दें मुँह में। हम के मुँह पे धर दें सो चीख लेओ तुम के कैसी हो। का? बुझ गया। अबे को तुमने चीखी हुज्जे। अबे खाई हुज्जे ना हमारे की, हमारे देखी ना खाई हुज्जे। खा लें हम। खा लेओ। हाँ। जाने कितने ना तो चिंटा तुम्हारे चिपके हुए। लेकिन राजा, हाँ। हो छैला ते असल गंवार, हे करिया ते असल गंवार, रात में कहाँ जावे, छैला ते असल गंवार, रात में कहाँ जावे। छैला ते, करिया ते, छैला ते, करिया ते, करिया ते असल गंवार, रात में कहाँ जावे, छैला ते असल गंवार, रात में कहाँ जावे। और अबे इनने बगल वालन ने कही थी, ऊ के घरे जात, ऊ के घर। अब हमें लग रहा कि ऊ के खाए जात। ए, बात इतनी फर रहे का? हमारी बाई है घर बाई, तुम तो प्राइवेट में का कह रहे फिर से गज्जो? ये हमारी घर सेल पास दे देंगे देना तुम्हें, हाँ। समझ में आ जाए? तो हम मर जाएं। ओते तुमने भांवरे पारी थी, तुम देखो। सेल पास दियो सो हम मर जाएं। ओते भांवरे परी थी कोर्ट में जिते भाव तो। हाँ, हम तो सेल पास दे दो, हाँ, तो ध्यान रखियो। मर के भूत बने हो, तुम्हें ऐसी जगह चेंटे। हाँ, आवागमन सब बंद हो जाए। हे छैला ते असल गंवार रात में कहाँ जावे, छैला ते असल गंवार रात में कहाँ जावे। अरे आधी रात ते घरे ना आवे। तुम्हें का लेने देने? का कह रहे? तुम्हें का लेने देने? हमसे कह रहे हैं, तुम्हें का लेने देने? आओ। तुम्हें इतनी जगह से टोए हमके जिते जोरे तक ना तुम। एक जगह बची रहने दीजिए बस। कहते? अरे आधी रात ते घर भाग जावे, आधी रात के ते भाग जावे। राजा, हाँ। अगर तुम नहीं सुधरे, तो ते के चेन पेरे जिनवान से, उनने तुम्हारे संगे बुलवा तो भी कहते साजे हैं जी, तो साजे हैं। एक आध दिन तुम्हारे संगे उनको उठाने हमें पेन। कहाँ गओ मोरो हल्को भज्जा, जो पाछे की रखाए चुटज्जा। हाँ, अरे भज्जा, ओ भज्जा या। ऐसे ही क्या तुम करते साजे हैं ऐसो कैसो बेदे दओ दंड, तेईं पटिए परमानंद। देखो काका कह रही तब नहीं खो बोला। आधी रात किते भाग जावे, किते भाग जावे, किते भाग जावे। और अबे भी कत्ती नकटी, तो सुनो। हाँ। अरे कौन सौत के कोरा खावे, कौन सौत के कोरा खावे। राजा, हाँ। भाई साहब, परमानंद भाई साहब, इतने निपटाओ नहीं तो लगा देना जी और हम दो ही डरा डगत फांसी पे। सो ते करत न मोसे प्यार। बताओ, रोजीना तो कर रहे भैया। हमारी किस्मत फूट गई राजा, प्यार नहीं करत। खूब करत भैया, वही वही में घोर गया। प्यार करत होते तो अब दो की जगह तीन जने होते। हाँ। हमसे ना करत ते प्यार, रात के कहाँ जावे, छैला ते असल गंवार, रात के कहाँ जावे। हम गए नहीं, हम खेत पे जात। खेत पे? खेत यारा कहाँ रहा? हम बताएं। हाँ। कि तू बेवफा है ए जान जाता, तुझसे कभी भी दिल ना लगाता। लेकिन क्या भाई? और कुछ? राजा, अरे जेते परत मिली टूटी चुरियाँ, टूटी चुरियाँ, हाँ टूटी चुरियाँ। का कह रहा के खेत पे जात पाए भी। हाँ। उ टपज्जा में कौन की डरी थी बे चुइयाँ टूटी टूटी? किधर डरी थी? ओ तई जेते अरे हाँ, हाँ, हाँ। हाँ। बे डरी थी? हाँ। हम एक दिन बाजार से ले आए चुरियाँ। हाँ। तो मैं, सो हम टपज्जा में पहले से मैं डरी रही। काय को रख तो जाओ मुड़ी पे हाथ के हमें ले आए थी। तो ही सोचते ही मार जा, तो ही खोले आए। अरे जेते परत मिली टूटी चुरियाँ, टूटी चुरियाँ, हाँ टूटी चुरियाँ। राजा, हाँ। लिपड़ी कौन परी रही चुरियाँ। हमें तो ऐसा लगत कोनो और चुड़ैलन। अच्छा। तुम्हारे संगे ऐसे कह रहे। अरे लिपटी कौन परी रही चुड़ैल। लिपड़ी, राजा, लिपड़ी कौन परी रही घुरिया। अरे लिपड़ी कौन परी रही घुरिया, परी रही घुरिया, परी रही घुरिया। लेकिन अब हमें तुम्हारे संगे नहीं रहने। काय? काय से? हाँ। ओ परमानंद दो मोए निकाल ई घर से। परमानंद। ई घर से। कहाँ से कहाँ तक बीत गए? मोको